इबी क्यों मैसेज करे है? हाँ, के है? मन्ने कोनी बेरा, मैं आ ली घर ने। ठीक? हाँ, पड़्या रह। कोनी मन्ने जरूरत तेरी, फोन काट। धर दे। माँ। अच्छा तो ठीक, जो कह तो दिया, फिर हो जाएगा काम है। ते ठीक है, बगल लिया, चुप रहा कर, फोन आ रहा है। हाँ, हाँ, सै तो थोड़े आकड़ से भागी, फिर कोई बात कोनी, संभाल लेंगे। ठीक सै, ठीक सै, खैंच दे रे। हाँ, ठीक सै, राम राम। किसकी आंख बनवा दी? खुशी। खुशी? हाँ। खुशी। माँ। केले, केले तो कोन ले? सिर ताता बड़ा छोरी का, बैठ। बुखार हो रही। केले कालिया ना खा ले तू तो। इतनी गर्मी हो रही भाई, फोन करया था, लेण क्यों ना आया? बेबे, फोन तेरी भाभी धोरे धरया था ना, मैं आ जाए। देख लिया माँ। मन्ने न्यू बता, लेण तो आ जाए और न्यू कुकर चाणचक तू फोन भी कहे इस धोरे करया है, तो मेरे आले पे फोन पे कर दिया रे। भाभी, क्यों सर पकड़ रही छोरी का? आएगी तो ठीक सै। के कहो है भाभी? उनका दलबीर होर का जाणा छोड़ दे, ओड़ा गया नी और भाभी आला पट्टा चढ़्या नी। न्यू भूल जा है अक हम धणी बीर सां। ओ तेरा जुल्म हो जाए तेरा, ओ दलबीर की वो मेरी भाभी लागे है, और वो भाभी भाभी करे तो वो मुंह तै निकल गया। छोड़ रे बेटी, न्यू खड़े पां कोनी आया करे। कोई इसा तो संदेशा दे दे, अक अड्डे पर ल्याण चले जावां। वो बहू ने बोल मार दे कि मैं पाणी पाती ल्या देगी इसने। सुना है के? काकी ने कहता अरे है। बैठा रहिए, सुना है कि देख ले इसके काम। ए पूनम, देख्या बोली ना एक बोल गेल। क्यों आ करे है? माड़ी चाय बना और पाणी घूंट ल्या। हाँ, एकली आई है। हाँ भाई। बटेऊ कोनी आया? माँ उनकी ड्यूटी थी, न्यू बोले कि तू ही जा आ। फिर मैं सोची मैं ही आ जाऊँ। ठीक सै, आ जाई, एक दो दिन तो डटेगी, आई हुई। हाँ, बटेऊ आवे तो गेले आवे, गेले ही जावे। और के माँ? भाभी, नमस्ते। तू कद आई? बस इब आई थी। अच्छा, पूछ लिए, पहले चाय पाणी बना दे। ना, ना, डट जा माँ, इसके तो पत्ते पूरे हो जाण दे भाई, अड़े। पेपर लेण हम सां, जितना कहा जाए उतना कर। हमारे करण की बना लिए, कहते तेरे वर्गी बना ले। जा। ये तेरा बाबू ठा लिए बैठा था, ओड़ा दलबीर का जाण के बजाय अड्डा पे चल्या जाए, पर बटेऊ कदे भेज्या तो कोनी करे एकली। माँ, इब उनके बताण तो लाग रही, छुट्टी कोनी मिली थी ऑफिस तै, कही तो थी उनने, फिर वे नाट गए। फिर बेटी ठंड होए चाल पड़े, दोफारा देखिए सिर पा रहा सै। माँ, पूरा मायका मान के तर के दोफारा के शाम। के माँ, छोरी में 300 ग्राम बोझ सै, नाचदी आई है। हाँ, असल में तो भाई पीहर का चा इतना चढ़ जाए है, घाम शाम देखे ही कोनी। वो तेरी सासू ने ऑपरेशन करवाया था पथरी का, ठीक चल सै? हाँ भाई, तो ठीक सै। चलो ले। अरे बुढ़लिया? वो तो माँ पूछे ना। क्यों? 24 घंटे न्यू लागे रहे है। अब इब यो कर दे, इब मेरी खातर वो ल्या के दे दे, इब मेरी खातर गरम बना, इब मेरी खातर ठंडा बना। ए बेटी, बूढ़ा आदमी का दिमाग बालक बरगा हो जा सै। ये तेरा बाबू ने देख ले ने, मन मन चा की कोपी धर के जागा, अर दलबीर होर ती जाओगा, चार बार भाभी भाभी कहोगा, अर फिर मन लागे का भाभी चाय बना दे। के बेरा, मैं तो डर गया था। माँ के टेम न्यू कहती तू, अक तेरा बाबू ठा ले बैठा था, माँ न्यू कह कि चा तू ही बना दे। चिंता ना करे, बस मैं उआ धमकाऊं सूं, अर हक्की बात पर धमकाऊं सूं। न्यू भी ना कहूं मैं, अक तै झाड़ू पोछा ही कर लिया कर। फिर माँ, अपना घर सै बाबू, करण में की हर्जाना है? फिर बेटा तू भी कर लिया कर बहू गेल के, थोड़े दिन में तू भी लाग जाएगा। कोई बात नहीं, और क्यों है? के बात हो गया? अरे के बात होगी? इब काला यारी होंगी मैं, फिर भी सरपंच का घर सै। अच्छा, ठीक क्या होगी? मन्ने बेरा है, हो लिया काम। दूध धर के वा उसके ऊपर, चूल्हा के ऊपर है। एक बात तो। हाँ, बास तो मन्ने भी आवे है। बास ही लड़का पाद मार के गया वो। रहण दे बस। बाबू, यही बात आवे तने। ए, तू भी कौन देखे, छोरी आई है। हाँ, जिब्बे तो फेर न्यू कदे हमने धमकाओ सै। तू बता बेटी, और सारे ठीक थे ना? माँ, मेरी छोड़, तू बता। ये अपनी सुना। मैं तो ठीक ठाक सूं, आछी चौधर करूं, ठाठ ते खाऊं, दाबे रखूं सारा कुणू मने। सही है माँ। और मेरी चाल लगी इतने नुए रखूंगी। हाँ। बिना कहे प्या आना चाहिए। हाँ, देख इस तरह करे तेरा ही पास है, जणू सारे काम पूछ पूछ करे। बाबू कोई ना कर लिया कर, माँ कवे है तो। पहले करे करता वो अलग बात थी साहिब। चले आ जा। एक टूटे गोड्या तो उठे सै। माँ, क्यों बाबू ने इतनी कहा करे? बूढ़ा हो रहा पहले ही। ए, यो काम का कोनी तेरा बाबू, ये बाहर लिकड़ के देखी तू, मटकदा जागा। अर जब दलबीर की बहू मिल जाए ना, ये तो इसका बेरा है, नुआ तो पानी सर पर को चढ़ जाए इसके। हाँ। तो वो भी माँ। ले बेबे, बतलाऊंगी तेरे गेल, नहीं बता। देही तो ठीक सै ना? माँ, ऊं तो ठीक है, बस थोड़ी कमजोरी सी रही जावे। बेरा नहीं बेबे, तू तो उभरदी ए कोनी। इसा के दुख सै सासरे में? दुख तो माँ किमे कोनी, बस सारा दिन काम में लागी रहूं हूँ। फिर वो माँ कह दे है कि जा, जा, जा। हाँ, फिर काम तो बेटी करना ही पड़ेगा, सासरा में हमने भी करया है। और के माँ, वो काम में ही बस। मेरा तो इब छुट्या सै तेरी भाभी आया पाछे, तने के बेरा कोनी। ठीक सै, ए ल्या देगी के चा? चाल बेटी, ओड़े ही पीवांगे, ये वा किसी चा ल्यावैगी। चाल, कूलर तले बैठांगे। चलो। इब शांति मिली है, सारा काम हो गया जो। अब इस लाइट का आग लाग गई। भाभी। और सुना खुशी, ठीक सा? हाँ, ठीक हूँ मैं तो। और तेरे सासरे में सब ठीक है? सासरे में सारे ठीक हैं। उरा आऊँ बस जब मेरी बात कर लिया करो। मैं तो उड़े ही सासरा, सासरा, सासरा कर सुन सुन के बोर हो जाऊँ। तो फिर भी उनकी राजी खुशी तो पूछा कम से कम है। ये बात सारे ठीक है। चलो बढ़िया है। और जब ना पूछते ना तो तू ही कह देती, भाभी तू तो मेरे सासरा वाला की पूछती भी कोना। भाभी आज तो कही है। के बेरा लाग है, ब्याह बाद छोरी सासरा की हो जाया करे। वो छोड़ो, नू बताओ, आज कल में तुम कित जा रहे हो के? के बात, कित जाना है? पूछूं थी मैं तो। मार्केट जा के आऊंगी, और तो किते कोनी जाना। हाँ, नू ही पूछूं थी, मार्केट चाल पड़ा है। हाँ, इधर तू भी आयोड़ी, अब तो जाना भी पड़ेगा। और के? हाँ। चाल पड़ा, सूट साड़ी मैं भी ले आऊं। थोड़ी दुआ का तो लेना सही, नू बता के लेके आओगी इबकी बार तू? साड़ी लेके आऊंगी, सूट लेके आऊंगी, अर हाँ, माँ खातर स्पेशल सूट लेके आऊंगी। कौन सी माँ खातर है? तेरी सासू खातर है कि इस माँ खातर है? भाभी, मेरी माँ खातर। सासू धोरै तो निरे सूट पड़े हैं। तो तेरी माँ कन भी घणा ही है। तेरी माँ ने के मैं कमी छोड़ूं? जब भी जाऊँ ना खुद का ल्याण, जब भी माँ का लेके आऊँ एक दो तो। तो भाभी, एक तो आप ले आओ, अरे खुद की बेटी ले आवे स्पेशल। सही बात है भाई, तो बेटी आ गई, बहू ने कौन बूझे है। और बता, के खाओगी आज तू? आज मटर पनीर बना दियो। बेरा था मने, ले दे के बस एक मटर पनीर पाओ है तेरे पे, है ना? भाभी, आपके हाथ का स्वाद इतना लागे है। कोई बात ना, शाम ने बना दूंगी मैं। गर्मी में क्यों बैठे हो? गर्मी, लाइट चली गई बे, वो इन्वर्टर का तार हट रहा है, तेरा भाई आओगा तब लगाओगा। बाबू ने ना कह दियो। और बाबू का कोनी बस की, तार तूर का काम कोनी करवाया करूँ बिजली का। बताओ, गर्मी में मर जाओ तुम तो। तू छोड़ सारी बातां ने, नू बता, नणदोई का काम धंधा ठीक चल रहा है के? भाभी, सब काम सही चल रहा है, डेली ड्यूटी पे जावे है, आवे है, और खा पी के सोवे है, फिर चली जावे है। चलो बढ़िया है। मैं भी नू सोचूं, इबकी बार खुशी इतना दिन में क्यों आई है, भेजा ही कोनी। उनका जी कोनी लागता होगा तेरे बिना। भी मना करी थी। देख, तेरा फोन बाजण लाग रहा है, ठा ले इसने पहले। देख लियो, ये उत्ते ही आई होंगी, बहम रहा इनके भी। बहम ना, जी ना लागता इसका। अच्छा, मैं नू पूछूं थी, हाँ। वो मेरा रूम में मन जाके देखा था, कपड़े कुपड़े पड़े थे। तेरा रूम तो साफ करना पड़ेगा भाई, घणे दिन हो गए उसमें गए, बंद कर रखा है। तो भाभी, चलो फिर मैं लाके करवा ही दूँ। ए, थकी आ रही, अब तो बैठी थी, पर चल पहले तेरी गैल लाके कमरा साफ करवा दूँ, फिर सांस लेऊंगी मैं तो। आजा। देख ले, आज तो इन गमला में पानी भी ना डाला। जब मैं काम ना करूँ ना, तो इस घर में कुछ काम होवे ही कोना। किसके भरोसे छोड़ दूँ? मन्ने ही करना पड़ेगा। आ गया आप, एक काम की कह रखी है आप ते, कम से कम इनमें पानी तो टाइम से डाल दिया करो। लगान लगान का चाव रहा है कि आपने डाल के धर तो जाओ इनने। अरे वो मुद्दा मत से की ला रखे ना। रहन दे, कल शाम ने पानी घाला था इसमें, देख सूख्या पड़ा है। इन पौधा ने ल्या ल्या के लगान का चाव रहा है, नू ना इनकी देखभाल भी करनी पड़े है। और देख, ये पेड़ तो सूख भी गया। हाँ, सूख गया। ये बता, घर में रवे कौन है? सारे रवे है घर ने, बाहर कौन जावे है? अच्छा। थोड़ी बहुत देर जाओ, आ जाओ घर ने। रुपया की खान खुद रही है, और घर ने पहुंच जा है, सारे आड़े बैठे रहो, कमा के ले आवा है ना, जिद घर चल रहा है। ये माँ जिद ये ना सरपंच थी, इनका सरपंच कोनी, ये तो आ जाएगी तनखा तनखा। और एक पौधा तो फूक के दिया। अरे तेरा भी कोई फर्ज बनता होगा, घर का काम एक आधा सलटा ल्यूं। घर का काम सारा मैं करूँ हूँ, और कौन करे घर का काम? तम मेरे तै न्यू ही ना कह्या करो काम की। और वो दीपक कड़े जा रहा है, वो तो घाल सके इनमें पाणी। दीपक जा रहा है कावड़ लेण ने, अर घाल देगा, तू घलवा लिए। तन्ने बेरा हो किसा सै। एक काम का हाथ लगा के राजी कोन्या। काल नू कही थी, मखा तार हट रहा है, पर लाइट ना आ रही, वो तार भी ना लगाया गया उस पे। उसने के न्यू बेरा है अक चाकी चलाणी चून कोनी। उसने और कोई मतलब ना है बस। छोड़ो इन बातां ने, मैं न्यू कहूँ थी। हाँ। वो काल मन्ने मार्केट जाणा है, खुशी आ रही है, कपड़े लत्ते दिवा के ल्याणे हैं। अच्छा, ये बात मेरे तै बताओगी? मन्ने मार्केट जाणा है, खुशी आ रही थी। माँ है नहीं बे, सारे काम माँ करेगी, घणी बार बार ना चल्या कर। बातां ना बदले, रुपये मांगू हूँ मैं। तो रुपये न्यू मांगे रे डाले। तो? ठीक है, फिर न्यू मांगे, दे दे अल्लाह के नाम पे, न्यू मांगे। हाँ। दे दे, ले हाथ पसार लिया मन्ने तो। हाथ पसार लिया। अरे कदे तो सूर शुरुआत कर लिया करो। के है, मतलब जब देखो 24 घंटा माथा ठिणक्या रहे आपका, कदे सही ढंग से बात करनी आवे आपने? माथा कोनी ठिणकता, इधर पे नाम लेते हैं भाई, मैं तो नहीं कहूँ, मेरा तो कालजा जमा पेट में है। कोनी लेऊंगी मैं तो नाम, जाके थम दिवा लियो थारी भाण ने, थारे तो नू रहे ना भाई, उसका नाम लेके यो खुद भी लेके आओगी ना। My dear, आप समझा करो। के समझूं? जिस तरह की बात न्यू है, और छोरी का लेणा देणा तो माँ ए करया करे। अच्छा। और भाभी का क्या करे है, एक सूट तेरे गाम ते ले रही होगी सुथरा सा, तेरे नाम ते दे दिए। गया वो जमाना, ये भाभी गैल जाके मार्केट ते दिवा के ल्यावे, कोई संदूक मां ते ना लेके जावे, मैं लेके आऊँ के संदूक मां ते? मन्ने बेरा है, तेरी जीभ के ऊपर लपरके मारे है। बाजार में जाएंगी और न्यू और ढाल की चीज खाएंगी, न्यू तो मौका लगे कोनी तेरा। तो कदे कदे मौका लग है, उसका फायदा ना ठाऊं। घणा मौका फायदा ना ठाण की सोचे ने। देख, और जो काम सै ने, मेरे एक काम कर तू। के? तेरे दो सूट हो लिए। तू मेरे साथ खेत में चल। अच्छा। और आपने लगा रखी तमाकू, उसमें घास पाड़ना है। तो 2 घंटे तू घास पाड़, तेरा सूट पक्का। रहने दे, कोनी चाहिए, इससे बढ़िया मैं गांव चली जाऊंगी। और अब तो बढ़िया है, फायदा भी है, खुशी आ रही है, काम की भी दिक्कत कोनी, 2-4 दिन मैं भी रुकी आऊंगी, ले आऊंगी मैं तो गांव ते सूट साट। या के है? जा एक दूंगा ना, तो कुड़े कुड़े चलेगी, गांव चली जाएगी। 6 महीने हो गए मन्ने गांव गए। अरे 22 साल की छाती फूक के आई तू, जिद ना धापी तो ये 5-4 दिन में धाप जाएगी तू। 22 साल की का ब्याह ना होया था, 21 साल की का होया था मेरा, 1 साल खामखा बढ़ा दी। तेरा हो गया मॉडल पुराना, 1 साल की कहती है। तो सही कहूँ मैं। अरे ये के बड़े बड़े पैर करे, ये अच्छे कोनी लागे जमींदारां में। क्यों अच्छे कोनी लागे? अरे जमींदार थम करो, मैं कोनी करती। अरे वो एक बात भूलेगा, मैं तेरे बतानी। के? अरे वो तो आंगनबाड़ी का फार्म भरया था, के रहा है उसका? किमे रहा ना, इब्बे तो बेरा ना लग्या है। बेरा लग लिया उसका। क्यों? मतलब? उठे जिक्रा कर रहे थे, वो दो चार माणस खड़े थे। हाँ। नहीं बोले, उसमें तो बिड्डो लुगाई लगेंगे। रहने दो तो, ना करना फिर कुछ। ठीक है, तेरा भी नौकरी तो मन धाप रहा है, मन्ने दिखा था ये ढंगे। तो नौकरी बता, मैं उस खातर बिड्डो बन जाऊं के? नई बात पाओगे आप कन भी। अरे। और कहीं का फार्म भर दूंगी, कोई जरूरी है आंगनबाड़ी का ही भरना? पढ़ी लिखी हुई, और कहीं की जॉब देख लूंगी। क्या हो गया? क्या हो गया? बाबू आ गया के? हाँ काका, आऊँ बाहर ने। बेटी, बाजार में जूस पी गया हो, कोई फल फ्रूट खा गया हो, यो के अड़ंगा ले? माँ, जी करा था। तू भी लाई गई जा पैकेट? ना माँ, मैं के खाया करूँ? बेरा कोनी तेरा। ना माँ, मैं तो कदे कदे के है, जो तो खुशी ना मानने जब ले लो, एक आधा तो। अच्छा, बेरा कोनी भाई थारा। देख माँ, कपड़े देख किसे हैं। कपड़े तो ठीक सै, तेरी खातर ले आई है, खुशी खातर। ये तो खुशी का ही है माँ। खुशी ये लहंगा लुगड़ी पहरेगी तू, एक सरपंचनी की बेटी सै। तो माँ? तो माँ के सूट ले और पांच चार, कोई दो दो, ढाई ढाई हजार वाले। सूट तो लेके ही आई है। भीतर धरे माँ वे ये तो। देखिए, ये साड़ी ले आई और यो लहंगा ले आई सिमा सिमाया। इसके चाव चढ़ रहा था माँ, न्यू कहा, मैं तो एक बार लहंगा लुगड़ी लेके जाऊंगी। मैं भाई बेबे ले जा। फिर कोई ढंग का कपड़ा लेके सिमवा लिया, और इबे को सी जावा तू। पैर लेण दे माँ, इसके चाह था। अरे माँ, सूट भीतर धरे। अरे भाभी, सूट क्यों ना लेके आए? ये तो मैंने सीमा तो दे दिया सिलण खातर, अपना मेप दिए। इसका नीचे पीला ही लहंगा लियावर और काला वो ब्लाउज, जब सुथरा लग गए। ए माँ, खिलाण का माने कोनी बेरा। थमने बाजार में हांडण का बेरा सै, ये पैकेट खाण का बेरा सै। ए माँ, माँ, तन्ने तो इस पैकेट ते चिढ़ होगी। देख, न्यू है ये। बेटी शरीर में दखल अंदाजी कर रही है। मत खाया कर खुशी। देखिए, हाड़ क्यूकर लिकड़ रहे हैं। माँ, बस, ये भी खाऊं हूँ। ठीक सै बेबे, वो बटेऊ धोरै फोन करूंगा, एक बोरा मंगवा के धर लेगा ये। रहने दे माँ, को फोन करण की जरूरत ना, वे मन्ने खाण और ना देवेंगे, our new और कह देंगे फिर, अक उड़ै जाके यही करे तू। वो तेरी ढाल बावला कोनी, समझदार सै, उसने न्यू बेरा नुकसान कर रही है, ज्यां तै कोनी खाण देवे। ये सब तो ठीक सै माँ। खुशी, तू कितना दिन और डटेगी? न्यू था अक मैं भी अपने गांव हो आती, काम कुम तो तू कर ही लेगी। भाभी, इतनी गर्मी के मैं के, मेरे तै काम होवेगा? गर्मी में काम मैं ना करूं, अर तू अपने सासरे भी तो करा, ऐड कर लेगी, कौन सी बड़ी बात हो जाएगी? फिर के बात होगी, इसने भी कई दिन हो गए आई ने, या भी जा आवेगी दो दिन। और तो माँ। मैं उड़े भी करूँ और फिर उरे आके भी। अर भाभी, न्यू भी मैं कितने, आप तो कहो थे कितने महीना में आई हूँ, फिर मैं आ रही, रुको भी कोनी। अब तो तन्ने आई ने घणा ही दिन होगा, 5-7 दिन आराम से मौज कर ली। आज तक तेरे कन कोई काम करवाया है? इब थोड़ा बहुत काम कर लेगी तो क्या हो जाएगा? माँ, कह दे ना भाभी ने, रुक जाएगी, मेरे जाए पाछे चली जाएगी। ये तेरे जाए पाछे और घर का काम हो जाएगी थोड़ा घणा। माँ, तो काम तो तू भी कर ले है, इबे के बुढ़ी होगी। सही कहे बेटी, इबे के मैं बुढ़ी, मैं तो 16 साल की सूं, तेरे हाण का कोई दरखत ना रह रहा। माँ, इतने दिन में तो आऊं हूँ, और भाभी, इबे थम चली जाओगी। खुशी, सब इस दिन की बाट देखे है, उसकी ननद आवेगी, जब हम मिल के आवांगे। मेरी भाभी भी बाट देखण लाग रही है, पूछे है बार बार फोन करके, तू कद आओगी? एक किम्मे ना हुंदा, न्यू कर, अपने 2-4 दिन जा आ, थोड़ा बहुत काम सै, डांगर डूंगर का तेरा बाबू संभाल लेगा, घर का मैं अर खुशी डिगा लेंगे। कर लेगी ना खुशी? इसने पूछा कि मन्ने? माँ, आप पे इतना काम थोड़ी बनेगा, खुशी तो। मन्ने नहीं होता, इस घर की मुखिया मैं सूं कि या? मुखिया तो आप ही सो माँ। बस फिर जा इधर, दे लत्ते इसके, तड़के सूट सिमने दे आऊंगी अर तू आओगी तन्ने सिम देंगी। ठीक ले, है माँ। इसके वो ब्लाउज है वो घाल दिए झोला में सूट आला में। ठीक है माँ। अपनी बेटी की भी मेर ले लिया कर कदी तो। बेटी, मेर तो मैं ले लूंगा, म्हारे घर जाया करदी ना, जी मेरी माँ न्यू कहंदी, गुदड़ा का पूर धो जा, खेस धो जा तेरे बाबू का, चूल्हे का गारा ला जा, भैंसा ने नुहा जा, भैंसा का ठाण 2-3 दिन हो गए बाहरे, वो कर जा, बिटोड़ा थिवा जा, मैं सारे काम करवा के आया करदी। अरे तेरी भाभी तो दो ही दिन खातर जावे सै, तन्ने कौन सी छान पटकणी सै। आज के लत्ते या धो के जाएगी, 2-3 दिन में आओगी तो ना अपने अपने पानी में काढ लेंगे और रह जाएंगे। अच्छा के तू तो बेटी न्यू करे है, अक तेरी भाभी ये काम करे जा, जिस तरह तू बहू है ना अगले की, इस तरह या बहू सै। फिर माँ, उड़े के मैं करती कोनी, मेरी भी ननद आती कोनी। आ तो। ठीक। देख तो, मैं न्यू कहूँ, जितनी माड़ी है ना, उतनी मरोड़ की भरी सै। मन्ने तो न्यू लागे या मरोड़ में ही सड़े है, यहीं तै तो उभरदी कोनी। अरे तू आ जाया कर यार, तू नाटे कोई। फिर तन्ने भी हाथ पकड़े खड़े ना। अरे बीच में कोई सुन लिया बस, और मुंह करेगा और डाले। रहने दे। बात खत्म होगी हो तो मेरे ते भी बात कर ले 2 मिनट। तेरे ते करूँ हूँ। मैं तो न्यू जाणी किसी पड़ोसन ते बतलाओ हो आप। आके देखा विकास खड़्या है। मुंह ढक ले। तो छोटा है, देवर है वो तो। सारा काम में छोटा बना ले। फिर है तो है। कोई ना, कोई ना। बोल बोला, मैं बाबू ने देवर कह दे, ये बता दूँ। ये रांडी रोने रोने बता। मैं अपने घर जाऊँ हूँ। मना वर्दी छोड़ के आओ, मन्ने न्यू के देखण लग रहे हो? कोई जरूरत ना है, माँ ना हाँ भरदी, अर तू होली सिंगड़, रहण दे। एक दिन मैं मिला ल्यूंगा तन्ने। अब ना ये इमोशनल होगा, मन्ने मत दिखाओ, इब की बार तो मैं पक्का जाऊंगी। पर तो तू भी भूंडा मुंह ना करे, चल जाइए, सोचूं तो न्यू था, अक दिन दिन में मिला ल्याऊं तन्ने। ना, दिन दिन में हर बार न्यू ही कह के टाल दे हो, अब की बार कोन मानूं मैं, मन्ने छोड़ के आओ इब्बे। फिर न्यू करिए तो दो रात डटिए। क्यों? यार, लड़ाई वाली बात क्यों करया कर सारी बार? इतनी क्यों ना, ये तो खा लिए। जितना दिन खुशी रहेगी ना, उतना दिन मैं भी रुकूंगी। जिस दिन खुशी जावे, उस दिन सवेरे फोन कर दिए, अक तू आ जा, आज खुशी जावेगी, उस दिन मैं आ लूंगी। अरे, यो कौन सा सिस्टम होया? अक खुशी आड़े रहेगी, इतना मैं आड़े ना रहूं, ठीक खुशी चल जाएगी तो मैं आ जाऊंगी। ये तो यार, तन्ने बदला वाली बात कर दी। बदला वाली बात कोना, इतने फिर न्यू है ना, काम की दिक्कत ना होगी, माँ ने काम ना करना पड़ेगा, मैं ना रहूंगी, इतने खुशी काम कर लेगी। तू समझी कोनी, खुशी के घर में तो काम कोनी। खुशी तो 1.5 महीना डट जा, 2 महीना डट जा। अरे तेरे घर में तो काम है। 1.5-2 महीना न्यू क्यों करे? अरे एक उदाहरण के तौर पर बता रहा हूँ मैं, इसी बात ना है, तू गलत सोच गई। अच्छा, फिर ठीक है। और आपकी छोरियां ने इतने इतने दिन बैठा के रखे हैं। हाँ, या बात तो सही, मैं भी न्यू सोचूं, 1.5-2 महीना कौन छोड़े है? मन्ने तो कदे 1.5-2 दिन ना छोड़े। हाँ, तो वही बात कहने ला रहे हो, तो फिर समझ जाया कर इस बात ने। और एक काम करिए, चल ले तू जागी, मानत कोनी। जाऊंगी। ये भी कितना ऊंट सा मुस्कुराया है, जाऊंगी। जाऊंगी मैं, और मैं पैकिंग कर रही हूँ, चुपचाप आके नीचे आ जाओ और मन्ने छोड़ के आओ। एक काम और करिए, माँ कन 3000 रुपये ले जाइए, और वह तेरे भतीजे भतीजी हैं, वह उनके लत्ते कपड़े भी ले जाएगी। क्यों, माँ कन रुपये क्यों मांगू? आपके रुपये कड़े गए? मैं तन्ने लेण आऊंगा जिस भी तो मन्ने रुपये चाहिए, इतनी देर में छाप लूंगा, मशीन ले रहा हूँ। ठीक सै, कोई बात ना, माँ कन ले लूंगा मैं। बात तक ना लगाओ, चलो मैं लेट हो जाऊँ, बस निकल जाएगी नी। डट जा यार थोड़ी देर और, पाछै चल जाइए। डट रही हूँ, तो मैं जा रही हूँ, जल्दी आ जाओ, मैं पैकिंग करूँ इतने। जी तो उनका तेरे छोड़ के आनी पड़ेगी। ना जाऊँ कहीं, इतना चाव चढ़ रहा है। मैं तो साड़ी चेंज ना कर। दीपक, आजा, निकल गया बाहर ना जल्दी सी। अरे तो रुक जा भाभी, तेरे भी घर ने जाने की तावळ हो रही है, तै बस चलाओगी के? और तावळ तो हो ही रही है, बस मैं ना चलाऊं, पर बस निकल जरूर जाएगी टाइम पर, ना छोड़ के आया तो। इबे तो टाइम रह रहा 10-12 मिनट। ये तो टाइम रह रही है, कदे छूट ना जाओ, बस मुझे तो डर लग रहा है। देख, एक शर्त पर छोड़ के आऊंगा भाभी। ये के शर्त है, तू भी बता दे। आंदी आने तेरे चाचा वाली छोरी का नंबर ले आओ तो। कोनी लाऊं, मत छोड़ के आवे, तेरे भाई छोड़िया घर नहीं है। खेत में जा लिया, मेरे तो संभला गई ना। ठीक सै तो तेरा रिश्ता ही करवा दूं। प्रॉमिस कर पहली। रिश्ता करेगा? हाँ? रिश्ता? बाद में देखां, पहले दो चार दिन बतलावांगे, देखां किसी सै। देख, कई छोरी की ना जिंदगी खराब ना करा करे। अगर तू रिश्ता की हाँ भरे, तो मैं तेरी बात करवा सकूं। मने तो आड़े बाहर बैनर लाग रहे हैं ना मेरे नाम के, कि यो छोरा जिंदगी खराब करे है। रहन दे, सारी बेरा है तेरी मन्ने। सारी बेरा है? मन्ने तो या बात की हाँ में चाहिए कि मैं आंदी आनी चाचा वाली छोरी का नंबर लेके तन्ने दूंगी, जद मैं छोड़ के आऊं, नहीं तो आड़े ही खड़ी शांति। अरे अगली तेरे ते बात ना करेगी तो? वा राजी है, मैं जाऊं जिद गली में लौट जावा। राजी है, वो तो नु कहा, मैंने दीपक देखे ही अच्छा कोनी लागे। वो थारा आगे कहो है। अच्छा, के चल रहा है थारा? जब मैं सोचूं तेरा नाम तो हंसण क्यों लाग जावे है? के मेरा कुकर हंसती हो अगली। के चल रहा है, बता दे। पसंद करवा, मैंने एक दिन कही थी, फिर मैंने उस दिन कही, मैं तेरा नंबर दियो, मैं फोन कोनी चलाती, मेरी माँ आला है, तो ये तो ले लिया होगा भाभी, ले आई आंदे आनी। ठीक है ना? फोन तो ले लिया, पर ठीक सै, थारी दाल भी मन्ने ही गलानी पड़ेगी। ठीक सै, लेती आऊंगी नंबर। भाभी, या दाल बीरबल वाली खिचड़ी नहीं बन जा, कदे मैं बाट देखूं पकेगी, पकेगी। ये बड़ी सांझ करवाओगा के मन्ने? मैं जाऊंगी जब तो नंबर लेके देऊंगी ना तेरे ते। तू कह तो भाभी, मैं तन्ने ठेठ छोड़ आऊं, मन्ने थोड़ा काम है। तू रहन दे। ले बैग मन्ने दे दे। बाइक की चाबी लिया, खुशी वाला रूम में टंग रही है। हे भगवान, चाबी भी ना लेके चले। तावली लिया, भाभी जाना है तो। ले आऊं सूं। इसका क्यों फोन आवा है? हेलो। हेलो। क्यों फोन करया इब्बी? मैं तो नु कहूँ था, के तेरा छो हो रही है, धणी बीर के बीच में छोटी मोटी बात होती रहे। ये तन्ने छोटी मोटी लागे है, ठीक? पागल कोनी मैं। के बात, के हो गया अब? हाँ, कहो तो नु हो, जिस तरह मन्ने तो बताइए कोनी थी थारते, थम तो अनजान हो। तो छोटी मोटी बात तो होती रहे, सारी बात तन क्यों पकड़ी बैठी रहे? ये छोटी मोटी बात कोनी, नौकरानी कोनी लाग रही उस घर की, जो सारी दोपहरी लगी रहूं। भैंस डांगरा का मैं करूं, घर का मैं करूं, और फिर दोपहर में तेरी माँ आवे सत्संग में ते, वो फिर आते ही ऑर्डर झाड़ दे, अक चा बना के ल्याके दे, वे भी मैं ही करूं। तो बड़े बूढ़े तो कह्या ही करे। कहते होंगे, देख मन्ने कोनी बेरा, मैं जब आऊंगी जब तू न्यारा होने की बात कर लेगा तेरी माँ ते। देख, ये तो कोई बात ना हुई, मैं अपना घर कन छोड़ कित जाऊंगा फिर, और वे कित जाओगे बेचारे? तो कोई नहीं, रह फिर उनकी गैल, क्यों फोन करे मेरे धोरै बार बार? देख, बात ने समझा कर, बात बिगाड़े ते और ज्यादा बिगड़ेगी, समझेगी तो अपने आप सारा घर बस जाएगा। हाँ तो बात संभालनी है, सारनी है मेरे ते, तो बस कह दो थारी माँ ने। देख, मैं तो ना कह सकूं या बात। ना कह सको तो फिर क्यों फोन करो हो? मन्ने तो मेरी बात दी है बता, आगे अगर जो जी में आवे वो कर लियो, नी टाल कर दियो। ठीक सै, देख ले, चल मैं भी अपनी वाली कोशिश करूंगा, देखा मान जाएंगे तो करके। देख लिए ट्राई, जितना तक करया जावे, बेस्ट रहेगा तेरी खातर। ठीक सै। करते हैं फोन उरे। भाभी, किम काम था? वो खुशी, वो तो मैं नु कह थी, मैंने चाय बना रखी है, पियोगी के? हाँ, पी लूंगी, ला दो। हाँ, तू बैठ, माँ कन मैं लेके आऊँ। ठीक। अच्छा, तो यो चल रहा है। जब मैं नु सोचूं कि अपने सासरे जाने का नाम क्यों ना लेती, ये बेरा लग गया। ओहो, इब तक सुत्ती पड़ी है। खुशी, खड़ी हो। नु बता, तन्ने थोड़ी बहुत शर्म आवे, कोनी आवे? के शर्म आओगी भाभी, सोने तो लाग रही थी। शर्म तो आपने आनी चाहिए, जो उरा के उठा दी। 9 बजने जा रहे हैं और इब तक तू सुत्ती है, सारा घर का काम पड़ा है नु का कनु। फिर कर ल्यो, मन्ने के बताओ हो। तू करेगी और कौन करेगा? तेरे ते ना बताऊं तो किससे बताऊं? मैं करूंगी। खड़ी हो ले। देख, मेरी आज तबीयत खराब और घर का सारा काम करना पड़ेगा आज तने। मेरे बस की कोनी भाभी, तबीयत खराब हो रही तो दवाई लेके काम कर ल्यो। तेरा दिमाग खराब सै? इतना दिन होगा तने आई ने, कदे तने अपने मन से नू कही है, अक भाभी ले या काम मैं कर दूंगी? भाभी, पीहर आ रही हूँ, सासरा में काम करूँ ए ना हूँ, अर ऊँ भी उड़ै तो जाके करूँ ए ना की। छोरी पीहर में आवे ना, जब नू देखा करे, अक 2 मिनट का टेम मिल जा। 2 मिनट का आराम होया करे, तेरी तरियां कोन्या दो-दो सप्ताह हो जा, जाण का नाम ए ना लेती। फिर पीहर आ रही हूँ मैं, तो रुक के जाऊंगी एक महीना। मेरे लेके 2 महीना रुक, पर खड़ी होके ना काम हाथ बटवा दिया कर, ठीक सै? मैंने एकली ने ठेका ना ले रखे सारा घर का काम करण का। मेरे है ना सिर पे चैं चैं करण की जरूरत ना है। ले, तो कर दिया कर बिना कहे। आप कर दूंगी। कहण की जरूरत क्यों छोड़े? अरे ना, ये खुआ दे बस इसने तो। डट जा, दिखती कोनी तन्ने मैं? ये काम करण लग गया था तो। खुशी। हाँ माँ। कित जा है? कूड़ा गेर के आऊँ हूँ। क्यों, तेरी भाभी के करे है? माँ, सवेर की भाभी गैल पड़ रही है। क्यों? नू कह कदे झाड़ू काढ दे, कदे कूड़ा गेर के आ जा, अर नू कह गोबर का और करके आ। के लाग रही वा? बेरा ना माँ, आज सुबह की चिल्लाण लाग रही है। क्या खातर है? पीसे ले रखे हैं इतना? ना माँ। फिर? बेरा कोनी। बेरा तो मन्ने है। धर दे इसने उठ। माँ, वा चैं चैं करेगी। तू धर दे। क्या खातर करण दे? उसके के मेहंदी लाग रही है? मन्ने दे दे यो। चल भीतर ने। उसे पे गिरवाऊंगी। उन्हें मेरे रंग्या का बेरा कोनी नी। उरा ए महारानी। उरे रो। तो गली में लड़ाई करोगे? ए लाट सामणी। हाँ। क्या हो गया माँ, इतनी जोर से क्या रुक्का मारे है? तन्ने न्यू ना बेरा अक मैं जोर तै रुक्के रुक्के ना मारूं, जोर तै रपटे भी मार जाणू। के बात हो गई माँ? ये छोरी के सिर पर ताहला धर दिया तन्ने, शर्म ना आई? शर्म के था माँ, घर का काम करण में किसी कती ए बेशरम हो रही। घणे दिन या रहवेगी, इसका मतलब न्यू थोड़ी अक थारी नौकर रहवेगी या। नौकर वाली कौन सी बात होगी माँ, घर का काम मैं कोनी करती? फिर करे तो तेरा घरां करे है। अर या 2 दिन की मेहमान आ रही है। मेहमान कित है माँ, इसने एक महीना होगा आए ने, इसका भी तो घर होगा, और घर का काम कर लेगी तो कौन सा पहाड़ टूट जाएगा? टूट जाएगा, तेरी देही टूटे सै। माँ, जी निकले के? नू बता, थोड़ा बहुत काम मेरी गैल लाग के करवा देगी, के दिक्कत है थमने? पहले तो तू न्यू बता, चाहवे के है? या छोरी चली जा आड़े तै ना, मैं या मैं जुलूस काढूं इस घर का। माँ, नू और कहूँ थी, ठाली पड़ी टूक तोड़े, इसते बढ़िया चली जा। इसका बाप की कमाई खा सै। एक की दो ना लगावे, रहन दे। एक की दो ना लगा रही, जो बात है वही बताऊं हूँ। तो सही कहूँ, गलत के कहा माँ? तन्ने दिखूं कोनी माड़े खड़ी? माँ, साफ सीधी बात सुन ले, जै इस घर में रहेगी ना, तो काम भी करना पड़ेगा। या इस घर में रहे भी गी और काम भी ना करे, तड़कै मन्ने भी कहोगी तू, अक तू रे टूक खावे है तो काम करना पड़ेगा, पर मैं तेरी जुत्ती तले ना रहूं। धणी जी हुआ मेरा। के बोलण लाग रही हो? सही कहूं सूं। इसने सर पे बैठा लो। बैठा राखी सै। चले भीतर ने। और बात सुन, यो अड़ंगा गेर आइए, चाहे 3 दिन में गेर आइए। और मेरी छोरी तै कहण की जरूरत ना है काम की। कोनी कहूँ, सिर पे बैठा लो इसने। बैठा राखी सै। लेके आओगी ना जब मेरे तै कहियो फिर। खसम करे सै या। घर का बाहर गेर क्या हो सै? उल्टी बात करवा लो आप पे तो। तू करण लाग रही रे। उरे रहेगी तो काम करेगी। तो सही कहूँ माँ, इसमें क्या गलत कह दिया मैंने? मेरा भी यो ला दिन तू बहन है। अगर मैं उरे रहूंगी, ठाली पड़ी अपने टूक तोड़ूं तो मैं काम करूंगी। माँ। सीरी ला दे मन्ने तेरे बाबू ने किसे के। तुम अपने ऊपर बात क्यां तै लेके जा रही हो? मैंने आप तै तो कुछ ना कही। बोलण तै ना डटे रे। के बोल रही हूँ माँ? सही कह दो तो फिर बोलण तै ना तू बहुत कुछ बोलगी। और मन्ने इतना बोलणी आदमी हो चाहे लुगाई अच्छी ना लगे। ये तो माँ गली में ना लड़ो, देख ये लड़न लाग रहे भाई। आगे क्या ही माती? एक काम करो माँ, छत पे चढ़ जाओ, ठीक कोनी। चढ़ जावांगे थोड़े दिन में। थोड़े दिन में क्यों? के गलत कहा है मैंने? अगर खुशी थोड़ा बहुत घर का काम करवा दे तो इसमें गलत क्यों करवा दे रे? हाँ माँ, पहले भी करया करती, ब्याह पहले। ब्याह पहले करया करदी ने, ब्याह पहले या भी अपने बाप का करया करदी। तो मैं तो इब भी करूँ, मैं जाऊँ जबे। फिर तेरा घर सै उरे भी। तो ये खुशी का भी तो घर होगा। मन्ने इतनी जबान चलानी आदमी अच्छा ना लगे। और तू तो कह देना कि मेरी बेटी का काम मत। दूसरा और ले, दूसरा और ले। बावली होगी के माँ? चढ़, इन्हें बहुत दिन हो गए। तो गली में क्यों झगड़ा ला रहे हो? कितनी कीमत ले जाना है? कीमत के लेना होता मैं? और तने न्यू कोनी बेरा, या छोरी आ रही है 2 दिन खातर, और या बहू खसी पाड़े इसके गेले। तो 2 दिन खातर आ रही है, आपकी भाभी तो मेल मिला के रहे। अच्छा, भाभी इसने टांगे रखो और वा अपना नीचे खींचे जावे। या तो मन्ने भी कह सै, अक आड़े रहोगी तो टूक खागी। आज या बात मेरे पे लागू सै, तेरे बाबू ने आ जाण दे, इस बात का फैसला होगा। न्यारे टूक ते सेक लो अपने, खेत में गेर लो गात ने। मन्ने जरूरत कोनी इसी औलाद की। ए माँ, तक छो मार। चल। आ जान भीतरा ने। एक छैना मार के ने, बहू वाला। खामखा जलूस काढणा गली में। आ जाण दे आज, कोई आ जाओ उसके गट्टे झाड़ने सैं, इन्ने तो जमात ही कर दी। के बात, मैं तो आ गया, मेरे गट्टे झाड़ ले तू। आ जा, तेरी ए बाट देखूं सूं। हाँ। मन्ने के कर दिया इसा? जरूरत पड़ेगी तो यो काम भी कर दूंगी। अच्छा। हाँ। तो फिर तावळ कर, वार क्यों करा है? न्यू सोच ना, माड़ी शर्म राख राखी सै। अच्छा, माड़ी ही शर्म राख रखी। हाँ, हाँ। मन्ने ऐसा खोट करया के है, बता। खोट बता। खोट करे बेरा कोनी। खोट करे बेरा कोनी? खोट कर दे तो तने न्यू कोनी बेरा अक घर में कौन सै? फालतू बात नहीं करया करते, हिसाब सिर की बात करया कर। मैं तेरे पे बात पूछूं। मन्ने न्यू बता दे, बहू ल्या राखी है थानेदार है? बहू ल्या राखी, थानेदार क्यों ल्या राखी? फिर मेरे पे चौधर क्यां के नाम की करे है? तेरे आगे चौधर और बहू करे है। अरे मेरी हिम्मत कोनी होई कदे बोलण की, बहू की हिम्मत कुकर होगी? फिर या ही बात मैं कहूँ सूं। वो छोरी ने दो दिन कोनी होए, सही कही है अक बेटी पराया धन हो सै, ब्याह पाछे बेटी दुश्मन दिखण लाग जाए। भाई भाभी कोई किसे का कोनी। वो छोरी ने एक महीना होया आई ने, सबने भुंडी लागण लागी। फिर या दुनिया कहंदी आई है, कोई नई बात सै कोनी यार। अच्छा, तो तू दुनिया में सै? तो दुनिया तो न्यारी की जावांगे। तो फिर ले उन बहू बेटियां की मेर ले। मेरी बात सुन, अगर मेर लेने की बात होती, मेरी भी ली जागी। फिर हक सिर की बात होया करे, बिना हक की बात कोनी करया करां। मैं बिना हक की करूँ हूँ? मैं तो कहूँ ना। पंचायती सूं मैं, जे बिना हक की बात करूँ तो मन्ने कौन सरपंचनी बनावा था? सरपंचनी गाम ने बनाई थी तू। फिर गाम में किमे न्याय करया होगा जिदे बनाई होगी। न्याय का तो बेरा कोनी, इस घर में तो रोज पंचायत रहा है। क्यों घणा नहीं बोले है? मेरे कानी मुंह करके कहना है। मैं किमे कोनी कहंदा, ठीक सै, किमे करणा हो कर ले। किमे कोनी बाबू, खुशी तो काम की कह दी, उस बात की राड़ कर रही है मेरी माँ। दिखा है, मैं बैठी हूँ ना, खुशी ते काम करने की कह दी, क्यों सिर पीड़े थारा? दो दिन थारा धंधा पीटण आई है, वो आराम करण आई है। कह दिया रे माँ, घर में बालक दिक्कत हो। दो दिन होए आई ने। फिर कितने दिन हो गए आई ने? तन्ने कोनी बेरा? मन्ने तो बेरा, एक महीना हो गया। बस भी तो। फिर एक महीना में छक लिए सारे। मेरी बात सुन, बालक ने काम हो ने, और जब बुलावे तो सुथरा लाग्या करे, और बेकाम आवे तो एक दिन में छक ले माणस के, तो एक महीना हो गया। छक तो अगले भी रहे हैं बाबू, कदे फोन करया है? तो फालतू ना बोल रहा, ठीक सै। चौधरी के फार्म भरना रहने दे। तन्ने बेरा है, अगली का रोज फोन आंदा हो बठे उतार। ठीक है, मैं तो बोलती है ना, पटाखे फूटा है। कहा किसने तेरे ते बीच में अड़ाई घालण की? मैं तो वहाँ कदे लड़ पड़ा ना जाता। ओ, तेरी यो फैसला करा, जा खड़े ले। इसे पे करवा ले फैसला ले। अपनी बात अपना सुलझाई, दूसरा बीच में कोई कोनी आ सके, ठीक सै। मैं न्यू कहूँ सूं, दो बातें की एक बात और 100 बातें की एक बात। उस छोरी दो दिन रवे, चार दिन रवे, 10 दिन रवे, उस बहू ने छोरा न्यू समझा दे, अक छोरी ने काम की नहीं कहवांगे, बस। अच्छा, फैसले तो करे तू, और बहू ने समझा दूं मैं, या बढ़िया पंचायत। तै कब था, फालतू बात नहीं करे। छोरी ने कई दिन हो गया, इन्हें तै हिसाब लगाओ, पर्ची में रोज की तारीख लिखे सै। फिर मैंने हिसाब की बात करी है, बिना हिसाब की। हाँ, तो हिसाब की या भी है ना। मैं कोनी, मैं रोज नहीं, ठीक है, तू जान तेरा काम जान। बस फिर मेरा काम जाना तो आप देख लूंगी मैं। फिर क्यों लाल हुई बैठी है? किमे रोटी पानी खा ले जाएगी ना? खा राखी सै रोटी पानी, चूरमा चूर के दे दिया बहू ने। जब छोरी ने न्यू कहा साड़ रहेगी तो काम करेगी, रोटी खागी तो काम करेगी, तो तड़का मन्ने भी न्यू कहेंगे, मैं भी अपना घेर में घेर लूं दो गुदड़े। घेर में क्यों घेरा है? अपना घर आ रहा है, सुथरा काम करो। वा बहू भीतर बड़बड़ करा, पहले उसे देख लूं मैं। देख ले जाएगी। थप्पड़ से दो लगे हो। तीन लगे थे। दो लगे होते। एक जोटा हो गया, मैंने चबर चबर सुन दी ने। फिर बोला भी नहीं घर में। अच्छा, घर में नहीं बोलोगे तुम? फिर एक काम कर दे माँ, चल। भीतर कमरे में खुट्टा गाड़ दे, उठा बांध दे फिर हमने। भीतर कमरे में के कढ़ रहा सै? के कढ़ रहा सै? घणा नहीं बोला किमे। ये बोलना बंद कर दे माँ। बाहर रपटे लागे, याद कोनी? सारी। और इब देख, जरा लाग गया ना सपाड़ा होगा, सोच लिए। माँ, इसका हाथ लगाने की जरूरत ना है, ठीक तन। हाँ। जितना न्यू कह दिया था ना, न्यारे भांडे धर ले, तो ठीक सै हम न्यारे हो जाएंगे। धर ले फिर, ये 200 पे ले रखे इसका बाप कहते। अच्छा, ले जा, हाँ। 200 पे, यो भीतर ढूंढ भर की के रखा। हाँ, ले जा ना, लगा के देखा ना हाथ। हाँ, पाछा गद्दे ले लेके सोइयो। एक माथ लगा रखी, रुपया नहीं पढ़ा लिखा के ना गाबरू करा कैसे? हाँ, यार, सामान वाला हाथ लगा के देखा रे। हाँ, बस सामान की बात आ गई, हम तो न्यारे हो जावांगे। टुक्कां तरसेगी माँ, या छोरी सारी उम्र ना बैठी रह। अच्छा, तेरे सहारे टुक खाऊं हूँ मैं? मेरे किस्मत में लिख राखे हैं, जब खाऊं सूं, किसे की दी रोटी ना खाऊं मैं। आदमी ना हाथ की खोस सके है, पर माथे की नहीं। किसने कह दिया तू, किसने सिखा दिया अक मैं तेरे दिए टूक खाऊं हूँ? और माथा में लिखवा के ल्या रही है। हाँ। जित औलाद जाम के न्यारी हो जा सै, तो टूक भी खोसे जा सके हैं। तू न्यारा होके देख ले, दिखाण मैं भूखी मर जाऊं के? पर या बात याद राख, एक छोरा और कुंवारा बैठा है, जब वो भी तेरे की ढाल निकम्मा लिकड़ा ना, तो दो नौकर राख लूंगी, पर तमने सीर में ना राखूं, और ना इस जमीन जायदाद में तै एक खोतरिया मिले। जाओ जरा कमा के खाणा उठ जाओ, चलो। किन्नू के जावांगे? आधा हक बंटवावांगे। क्या कहा? और? आधा हक बंटवाओगा? क्यों? कौन सा मुंह तै? दादा लाइन से। कमाया है, इबे तो बाबू वाला होटल में खा सै। हाँ, इसमें ना तेरा बाप मांगे और ना तू मांगे। माँ। अपना कमाया सै। पहले आप हाँ। सुन ले इसकी। क्यों माथा मारे है? भाई तो जोरू का गुलाम हो रहा है, जो भाभी ने पढ़ा रखा है वो ही बोलेगा। ओहो, जोरू का गुलाम हो रहा है, तने मेरे पर बात करे। माँ, बेकाम की बात ना करे। छोरी ने किमे कहने की जरूरत ना है। तू क्यों छोरी बीच में क्यों बोल रहा है? जी, या ब्याह दी थ्या दी, आपका घर ना रहो सुथरी ढाल। आड़ै आके क्यों पाथरे ठोकण लाग गई? अच्छा, रोला तो यो है, अक ब्याह दी थ्या दी, इसका कोई हक कोनी। मन्ने तो न्यू लागे है, अक सौ का बुढ़ाया और गया, और बेटा ब्याया और गया। वैसे तने इब ताई तो तू न्यू कह थी, तारी साया कोने के माड़े, इब छोरी का करता गया। और खुशी, यो छोरी का है। आदमी अपनी लुगाई की बात ना माने ना, उनका घर ना बस्या करे। माँ, देख ले जरा कितनी फालतू बोल रहा है। अच्छा, तो लुगाई की मनवा ले, जो आदमी अपनी लुगाई की ना माने, वो घर ना बस्या करे। तो काम करो ना तम दोनों धणी बीरे, कमा के ना, और जितना मन्ने जोड़ा ना, इतना जोड़ के दिखाओ। पसीना कड़े तै चल और कड़े जाके डटे, बेरा पड़ जाएगा। इसका मतलब हम काम ही ना करते माँ? हाँ, जब बेरा पटेगा ना कमाऊंगा। तन्ने कौन सा हल बा लिया माँ? अरे मैं न्यू कौन ना सासली कुहावे। सासली ना कुहावे, वैसे हाँ। दो योजना सरपंच रह ली। मेरी बात सुनो। ठीक सै, मेरा काम छुड़या है। मेरे को सासली ना कुहावे। बेईमाना का एक पीसा भी ना खाया। और ना मन्ने खाण की आस। आई समझ में? जरूरत कोनी, अपन होना है न्यारा, ठीक सै? इब न्यारा होके ही कमा के दिखावांगी माँ। जाओ ओड़ तै, लेकर जाओ। रुक जा माँ, कित काढे इबे? नू बता भाई, थोड़ी बहुत शर्म लिहाज है के ना? इक काल की आई के चक्कर में होके तू माँ नै उल्टी बोलण लाग रहा है। अरे यो घर छोड़ण नै तैयार हो गया, नू कोनी के ध्यान में? घर में क्या मांगे ये? माँ ने कितनी खून पसीना कमाई करके थारा पालन पोषण करया। इसने न्यू कोनी बेरा, अक इसकी दादी ने दादा ने बटोड़े में बिठाई थी। टापरा बनाया तो कुंडी ढो ढो के ने सर पे हाथे ईंट काट काट के, और जिद बनाया है, न्यू कोनी सरपंचनी तो काल बनी थी मैं, या सर पे छात थी पहला। आई समझ में? और टोकरी तले दाबण जोगे थे तुम्हें। ये चीज कोनी दिखे माँ, भाई ने तो बस या दिखे एक। बोले भी कौन है जो आप अपने घर तै लड़का रही है? तन्ने के बेरा? मन्ने सारा बेरा है माँ, पूछ ले ना इसते, जे झूठ बोलती हूँ तो। आए। बोले, इब क्यां तै ना बोलती? माँ, वो के माँ वो? वो, बस रहने दे। मिल गया जवाब माँ? मिल गया जवाब, पर तमने भी जवाब मिल गया। जाओ ओड़ तै। किते कोनी जाना माँ हमने। इस वाला फैसला मैं आप कर लूंगी, तम जाओ। फैसला तो माँ तू ही करेगी, पर एक बार मेरी बात सुन ले। के सुन लूं? तू बेशक हमने घर तै काढ दिए, कुछ ना दिए, कुछ ना चाहिए हमने, पर एक बार मेरी पूरी बात सुन ले। माँ, तन्ने बेरा है, मैं उस दिन घर जाते जाते क्यों रुक गई थी? नीत कोनी थी तेरी जाण की? नीत तो माँ मेरी थी, पर मैंने इसकी बात सुन ली थी सारी। के बात थी वह? तू अपने मुंह तै बताओगी कि मन्ने बतानी पड़ेगी? तू ए बता दे इबे। माँ। बुराई तो करने लग गई। यो नणदोई गैल लड़का रही है, डिवोर्स की बात करे थी या। अपना तो घर बिगाड़े रखा है, और क्यां तै बैठी है माया इस घर में? और मेरी बात पे विश्वास ना होता तो कर लो फोन, बुला लो नणदोई ने उरे ही। आए। ना माँ, क्यों लगाण लाग रही भाभी? खुशी, बहुत हो लिया है, इब झूठ बोलने का कोई फायदा कोना। माँ, देख, इब छोरी ताई किमे ना कहिए, फैसला तेरा हाथ से, बटेऊ ना लेण दे। माँ, हम तेरी नीची नाड़ ना करवाना चाहवे थे, बस हम तो या देखना चाहवे थे कि आप कित तक इसकी मेर ले हो। मेर ना लेऊं मैं, चाहे तू हो और चाहे यो हो और चाहे या हो और चाहे तेरा बाप हो। आज जब बुलाऊं उस बटेऊ ने फोन करके और थारे सामने पूछूंगी, जब बात साची होई ना, तो इस घर के दरवाजे तेरी खातर सदा के लिए बंद सै। मैं वाए सरपंचनी आ सूं, के बात होगी, इलेक्शन हार रही हूं तो पाछली योजना ही सूं तो क्या हो गया? मन्ने लोग एक्स सरपंचनी कहवे हैं और मैं नहीं चाहती कि किसी के साथ गलत फैसला हो जाए। कर लो अपना अपना काम। फोन लेके दिए मन्ने। ले उस बटेऊ धोरै फोन करूंगी मैं। आ गया के? तैं भी त्यार ए रह है। तो मैं के करूँ? ये बालकां के सिर पर चढ़ गई तू। फोन तो लेके दूँ, बात तो करेगी। हेलो, हाँ बेटा, राम राम, जिंदा रहो। के काम लाग रहा है? किमे ना लाग रहा तो अपनी मोटरसाइकिल लेके अर एक बार आ जा, मेरे टांग कै चोट लाग गई अर घरां कोनी कोसा है छोरा। हाँ, अब लागी, टूट गई। ठीक सै। के बोलण लाग री? टांग टूट गई? मैं भी मेरे हिसाब तै ठीक बोली हूँ। जै उसनै न्यू कह दियो ना मैं, आज तेरा फैसला करूंगी, तो वो आज आंदा तड़कै आवै, तड़कै आंदा परसों आवै, के बेरा के लेके आवै अक ना आवै। ये उसनै न्यू बेरा पट गया अक सासू की टांग टूट रही है, तो वो घंटे भीतर उरै आया खड़ा रहेगा। चलो, ठीक है। हाँ, अपणे हिसाब तै काम लिया करै माणस। ठीक है, तू जाणै, तेरा काम जाणै। कोई बात ना, चिंता ना करे स्याणा, मैं इसा ना करूं अक किसे बालक गेल्या गलत हो जाए। बस मैं भी यही चाहूंगा। मेरा बोलै भार्या सै, पर मैं किसे गेल्या अन्याय करके राजी कोनी। स्याणी, मेरी बात सुण, तन्नै बटेऊ धोरै फोन तो कर दिया, फिर सोच समझ के फैसला लिए। चिंता ना करे, जब न्यू कह दिया, बटेऊ कोनी, बेटी दे के बेटा ली सै। इस बात का मन्नै भी बेरा है। फिर? अक बेटी दे के बेटा लिया जा है, फिर भी फैसला है ना, बेटी हक में नहीं, बटेऊ हक में जाणा चाहिए। तम देखते जाओ, आज ताईं मन्नै इसा फैसला करया कोनी होगा कि कोई न्यू कहवै, "ओ मन्नै तेरी बहू गलत।" नमस्ते मम्मी जी। नमस्ते बेटा। कित लागी? चालो डॉक्टर, चालां, जल्दी आ जाओ। अरे पट्टी करवा ल्याए, बैठ। राम राम जी। राम राम, राम राम। राम राम। के बात होगी? मेरे किते ना लाग रही बेटा, ठीक सूं देख। तो फिर? मन्नै न्यू बता। राम राम जी। माँ, खुशी नै भी बुला ले, उसकै आगे बात हो जाएगी। मैं इसतै पूछ तो ल्यूं एक बार। तो उसके सामने पूछ लियो ना। मैं राजी खुशी की तो पूछ ल्यूं। अब तम पूछ लियो, मैं टाल कर दूंगी। ना, ठीक सै, कर लो बात। हाँ बेटा, जब म्हारै छड़ा मारण आया था तो मन्नै न्यू कहा था कि एक जमाई बण कै आया था। फिर क्या हो गया? मैं तन्नै पूछूं सूं, बेटा लेके बेटी दे ही होगी, फिर आज इतनी दूर क्यूकर कर दी अपनी माँ तन्नै? हमने कद दूर कर दिए? और? ना जी, मैंने तो दूर ना करे। दूर ना करी तो फिर बताई भी कोनी। अब किसका के कसूर सै? एक बार न्यू तो बता देंदा, अक म्हारी छोरी का कसूर सै, तेरा कसूर सै, कि म्हारी छोरी का कसूर होंदा तो हम उसके हक में बोल दे या तेरे हक में बोल दे, यो विश्वास कोनी था के? आपनै बिराणे समझ लिए जी हम। ना जी, ऐसी बात कोनी। मैं तो न्यू सोचा था अगर आराम तै बात हो जा तो होड़ी ना होवे। तो बात तो जिद होगी ना, बात का बेरा पाटा। एक बार भी न्यू फोन करया हो, अक थारी छोरी नै घाल द्यो, अक मैं लेण आऊं सूं, अक या लड़ के आई सै, अक या राजी खुशी आई है। एक बार तो सोच्या होंदा अपनी माँ धोरै फोन करण की। अब तन्नै भी न्यू सोच लिया कि भाई वा ठाडी लुगाई है भाई, धमका दी। बटेऊ नै न्यू सोची, अक बेटी की मेर लेंगे, तेरी सुणां कोनी के, या बात सोची ना आपनै। यही बात थी जी। बेटा, या कुकर सोच ली? जी, मैं तो न्यू सोचा कि के पता टाइम के हिसाब से बदल जाएगी। तो मन्नै अपनी माँ मानै है ना? हाँ। तो आज अपनी माँ नै सारी बात बता, किसका के कसूर है? कसूर तो जी इसी का ही है, न्यू कह है। छोरी खुशी। उरै नै आ जा बेटा, उड़ै खड़ी के देखण लाग रही है? उरै खड़ी हो जा। उरै खड़ी हो। हाँ। हाँ। हाँ, बता बेटा। न्यू कहे कि घर का तो न्यारा हो जा, मेरे काम बस की कोनी, मैं हाथ ना लगाऊं कहीं के भी, और कहीं चीज का हाथ ना लगावे। अच्छा। हाँ, मम्मी है, मम्मी का बार बार उल्टी सुल्टी लड़ाई करती रहे उसके साथ, सारा काम भी उसका नहीं करवावे। के कह बटेऊ, है? यही बात है के? माँ, थम ए बताओ, दोपहरी में भैंसां कै छानी करण कौन जावे? इतने तो डांगर बांध राखे हैं। मन्नै कही थी इनतै कि कोई भैंसां खातर न्यारा राख लो उनकी देखभाल करण नै। अच्छा, तेरा कहण का मतलब यो सै कि डांगरियां का काम करण नै कोई साझी न्यारा राख ले। एहलकार की बेटी सै तू, और कोई बड़ा नेता हो, उसकी बेटी हो? या मन्नै न्यू कही हो, अक तू उड़ै जाए काम ना करिए, या फिर ये तन्नै एकली नै भेज दूं? अर खुशी, या तेरी भाभी री घर में या काम कोनी करदी के? हैं? फिर बाबू भाभी तो घर घर का करे है, मन्नै तो डांगरां का भी करना पड़े। डांगर होंगे तो डांगरां का भी करना पड़ेगा, घर का भी करना पड़ेगा, काम सारे करने पड़ेंगे। डांगरां दूध कोनी पियो, घी कोनी खाओ। अरे जी, थोड़ो से कुछ भी कहती सा, सीधे नू कहे, मैं तो तलाक दे दूंगी। अच्छा? हाँ। क्यां तै लिकड़ै है वो? खारा सै, मीठा सै, ओढ़ण का सै, सुणै है? बिछाण का सै? इसनै बूझ, वो तलाक क्यां तै लिकड़ै है? बोलो ना। हाँ, बैठ। के काम आवैगा वो तलाक? तलाक का मतलब भी बेरा है तन्नै के हो है? नाम नाम सुण्या है। बेरा है के? एक कागज पे साइन करण तै तलाक हो जाए है? सात पीढ़ी की नीम धरी जा है जब रिश्ता करया जा छोरी का। मन्नै तेरे तै या उम्मीद नहीं थी। अर तू फेर आओगी रूस के? ना माँ। और तन्नै 1.5 महीना हो गया आई नै, बताई क्यां तै कोनी अक मैं लड़ के आई सूं? उस दिन के कह थी, अक ड्यूटी पे जा था, उसनै टाइम ना था, ज्यां तै मैं आई सूं दोफारा में। झूठ भी सीखी के? हाय, झूठ भी बोलनी सीखी। या शिक्षा कड़ै तै मिली तन्नै? तेरी माँ नै शिक्षा कोनी दी तेरी धिया? तो पढ़ण हॉस्टल में छोड़ दी, तो इसका मतलब ये सीखे उड़ै संस्कार? और दारू पीवै है यो, जुआ खेलै है, तो मारै पीटै तेरै? या तो कसर छोड़ दी। कमांदा कोनी के? 22 किल्ल्यां का जमींदार सै यो, आई समझ में? अर नौकरी करवा न्यारी। तेरी सासू कहवै किमे तन्नै? या ए कह सासू नै तो। घर में चार मेहमान आ जा, तो उनकी खातर चाह पाणी रोटी बनांदे टूट गई तू। फिर किसनै पूछ के आई थी तू झोला लेके? माँ। इसका बैग पैक कर, इसका बैग पैक कर। रूस के आगी ना, तो यो घर बंद सै। अर जे किते भाज के चली गई, तो मैं तेरा बाप टोहण ना जाऊं। अर किते खा पी के मर गई, तो न्यू ना बाट देखिए, अक चून का कट्टा लेके मुकाण आवांगे। माँ। जा, अपनी तैयारी कर। माँ, चली जागी। बेटी, इसकी तैयारी कर दे भाई। मेरे बरगी हो ना, तो ये केस कोर्ट में चालै कोनी तलाक के। चल। माँ। तैयारी करवा बेटा, जा। जा, उसका सूट सिम रखे, वो घाल दे। अरे बेटा। हाँ। आज तो या बात लुको के राख ली है, तड़कै जे किमे भी खोट करै ना, बेशक तै मार दिए, हम न्यू कहण ना आवां कि म्हारी छोरी कै काम खातर क्यों मारी। काम का प्यारा हो है। आजकल दुनिया नै बेरा है, जमाई अर कमाई सरकारी चाहिए है, बाकी सारा सौदा प्राइवेट। ठाठ चाहिए, अक आच्छे किल्ले हों, आच्छी भैंस हो, आच्छा बर्तन अर रपिये हों, अर म्हारी छोरी काम ना करेगी, वो खाना आड़ै कोनी। माँ। ये बटेऊ खातर चाह बना दे जा। बोल। चाह तो मैं बना दूंगी। बोल। पर मैं न्यू कहूं थी, मन्नै खुशी बुरी ना लागै थी, पर मैंने ये सब बात सुन ली थी ना, मैं उसके बस अक्कल लगाणा चाहूँ थी। तन्नै बहुत देर कर दी बताण में। तन्नै जिस दिन सुनी थी ना, उसे दिन बतानी थी। क्यों तो ये दुख पावां एक महीने ताईं, अर क्यों तेरा इसका मोटा मुंह है? माँ, जब मैं उस दिन बता देती ना, तो आज खुशी कै अक्कल ना लागती। वो तीसरे दिन फेर आती बैग ठाके, उसकै अक्कल लगानी जरूरी थी। ठीक, सही हो गया ना फैसला? स्याणा, तेरी नजरां में गलत तो ना सै? ना स्याणी, ना तो तन्नै गलत पहले कदे करया अर ना आज करया। जो फैसला करया, सही करया। हाँ बेटा, तेरै शिकायत है, क्योंकि तेरे घर में इस छोरी नै गलत करया, तन्नै म्हारे ती बताई कोनी। आगे यो काम नहीं होणा चाहिए, मन्नै बतावैगा। अर माँ, मैं भी हाथ जोड़ के गलती मानूं तेरे तै। हमने दोनों नै मिलके खेल खेल्या था, ना कदे आंगलियां न्यू दूर होया करें। कोई बात ना बेटा, कदे कदे बड़े भी गलती कर दिया करें। मन्नै मेरी छोरी तै समझण में गलती कर दी। जा, चाह पाणी बना दे बटेऊ खातर, और उसके घाल दे लत्ते छिंदे। चाह ना रहण दे, मैं ठंडा ले आऊँ हूँ। बैठो बेटा। जा बेटा, तू तैयारी करवा। ठीक सै बाबू। एक बात मैं भी कह दूंगा बाबू। हाँ, तू और बता। बोल भाई। न्यू कहूँ था माँ, मेरी भाभी की चाचा की छोरी है ना, वो मन्नै पसंद है, मेरा ब्याह करा दे उसतै। बेटा, या बात तो तेरा बाबू करेगा स्याणा, या बात तो तुम कर ल्यो। स्याणी, मन्नै के ब्याह करवाणा है? मरजाणा, छोरा का ब्याह खातर कहूँ सूं, तेरे खातर नहीं। अच्छा, छोरा का ब्याह करवाणा है? हाँ। चलो, करूँगा ले बात। फिर बेटा, बहू के चाचा की छोरी सै, तो बहू के पैर दाबणे पड़ेंगे तन्नै। मैं तो कई दिन का पैर दाबूं माँ, मैं बताऊं थोड़ी थमने। घेटी ना दाब दिए, बात तो मैं कर दूंगी, और उसकी माँ के टाळै है मेरी बात। और के? पर ये बात, इब तो तेरा जी जा रहा है, यो कर रहे तो बहुत अच्छी बात है। बटेऊ की किमे सिफारिश लाई तो बढ़िया काम बेटा, करो ना ध्यान से थोड़ा। कर लेंगे। कर लो फिर, शुभ काम में देरी नहीं करे यार। देख्या, एक पंथ और दो काज। दो काज। चलो, अच्छी बात है। एक बात और कहूँ बेटा, थोड़ी तावळ करियो, जै घणे दिन लिकड़ गए तो बिहार आले भी छोरी कोनी देंगे हमने। बाबू। बिहार आले ना दे, पर रिश्तेदारी में छोरी बतेरी है। हाँ। ले, कोई बात नहीं, बटेऊ समझ। मेरी माँ मेरे कानी है, किमे कही जा बाबू। मैं तो सारे ही कानी सूं। ठीक सै, जा ल्या दे चाह बटेऊ खातर। ओ ठंडा ल्याण जा, चाह मंगाओ। ठंडा भी पी लेंगे।